बलरामपुर जिला के रामचंद्रपुर इलाका म लगातार बारिश के बाद गांव के सड़क म कीचड़ के सेती लोगन के आना जाना होइस मुश्किल। प्रशासन से लगातार मांग के बाद भी नइ होवत हे सड़क के मरम्मत। बलरामपुर जिला में लगातार होने वाला बारिश के कारण सड़क और अंदरूनी मार्ग कीचड़ में तब्दील हो चुके हे। एखर से लोगन मन ला यहाँ अवई जवई में भी काफी परेशानी के सामना करना पड़त हे। खासतौर से स्कूल जाने वाला लइका मन ला मार्ग में गाड़ी के बीच में भी स्कूल पहुँचना ओमन बर काफी परेशानी के कारण बन गे हे। कतको घांव स्कूल के बस कीचड़ में फंसे से समय में लइका मन स्कूल भी नहीं पहुंच पावत हे। सरपंच सचिव ला यहाँ इस संबंध में बार-बार भी ज्ञापन देकर के मांग करे जा चुके हे कि सड़क के मरम्मत कराया जाए। एकर बाद भी ग्रामीण क्षेत्र में सड़क के मरम्मत पूरा 1 से 1.5 साल हो गे हे, आज तक नहीं करे गे हे। ये खासतौर से बलरामपुर जिला के रामचंद्रपुर की स्थिति सबसे खराब हे। वहाँ मरमा गांव के अंदर में अंदरूनी सड़क पूरी तरह से कीचड़ में बदल चुके हे। एकर से ग्रामीण मन काफी नाराज हे। ओमन के कहना है कि विकासखंड और तहसील कार्यालय में भी लगातार मांग करे के बावजूद आज तक के ग्रामीण क्षेत्र में सड़क के मरम्मत के काम नहीं करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।